सर, अभी ये मया बिना रहे नहीं जाए फिल्म म लोगन मन ला का संदेश देवत सर एसे? लोगन मन ला संदेश ये देवत हे कि पिक्चर देखे के बाद पता चलही। अभी तो मैं खुद नहीं देखे हूँ। अच्छा, जब पिक्चर अंदर जाके देखूँ तो मैं देखा भी, है ना, पहला चीज। हाँ। दूसरा चीज, पिक्चर के नाम में मया है और हमर छत्तीसगढ़ में मया से बड़े कोई शब्द नहीं। मया में सब कुछ, दुनिया दौलत ताकत से नहीं चले और वो रिश्ता नाता भी कोई मतलब नहीं जेमे मया ना हो। मया से ही दुनिया है। तो पिक्चर में मया वाला संदेश होही। और मैं अभी आज तो अतका हाउसफुल है कि मोला टिकट नहीं मिलिस, मैं बाहर खड़े हूँ। जनार्दन ओमन ला स्टार बनाइस हे और करण किरण के उज्जवल भविष्य बर मैं कामना करत हूँ कि ओमन के पिक्चर सुपरहिट होए। और अच्छा कलाकार है, ओमन ला सपोर्ट करना चाहिए, मेहनती कलाकार है, गरीब घर से उठ के आइन हे, आज ये मकाम में पहुंचिस हे तो मोला बहुत अच्छा लगत हे, काबर कि मोर रायगढ़ के कलाकार है, तो ऐसे ही मोला थोड़ा सा ओमन से ज्यादा ही लगाव है। तो सर, अभी बहुत ही ज्यादा ये फिल्म ला बहुत झन कहत हे नहीं चलना चाहिए, एखर काबर नहीं चलना चाहिए, ऐसे काबर बोलत हे आदमी मन? अब देखो, ऐसा है कि करण किरण जो आज स्टार बनिस हे, हाँ, ये मन ला स्टार कौन बनाइस हे? पब्लिक बनाइस हे। हाँ। और ये कोई पहला बार तो नहीं कि मन हीरो हीरोइन बन के आइस हे, एकर ले पहले मन सैकड़ों एल्बम में हीरो हीरोइन बनिस हे, रोमांटिक गाना करिस हे और मन के कई गाना सुपरहिट है। हाँ। तो एक जब ये मन नया रहिन, गरीब कलाकार मन रहिन, एक रायगढ़ के छोटे परिवार से मन आगे बढ़िन, तो मन ला एक लाइन में प्रशंसा मिलिस, तारीफ मिलिस, ताली मिलिस, काम मिलिस। तो जब पब्लिक प्रोत्साहित करिस तो पब्लिक ही बनाइस हे।